नमस्कार जी, सारें गी नमस्कार। ते जेह्ड़े दर्शक साढ़े नै जुड़े दे न, सभनीं कोला पैह्लें अस उं'दा गै स्वागत करने आं ते उ'नें दर्शकें दा बी स्वागत करने आं जेह्ड़े बाद च जुड़े दे न। दर्शकें दे बाद अज्ज दी जेह्ड़ी अध्यक्षता जिं'दे खाते च ऐ, डाक्टर वीणा गुप्ता हुंदा स्वागत करने आं ते कन्नै स्वागत करने आं उ'नें त्रौनीं क्हानीकारें दा, श्री ललित मगोत्रा जी, वेद राय हुंदा ते राजेश सिंह राजू हुंदा ते मैडम शशि पठानी हुंदा बी स्वागत करने आं, जि'नें अज्ज क्हानी पढ़नी ऐ वेद राय हुंदी। तो क्हानी शुरू करने कोला पैह्लें में अज्ज एह् दिक्खा ना कि अज्ज जेह्ड़े क्हानीकार हैन, ओह् अपने समें दी त्रै त्रिकड़ियां चा इक-इक क्हानीकार ऐ। जि'यां पैह्ली त्रिकड़ी ऐ वेद राय होर, नरेंद्र खजूरिया होर, मदन मोहन होर, ते वेद राय हुंदी क्हानी जेह्ड़ी अज्ज अस सुनगे। ते दूई त्रिकड़ी जेह्ड़ी ऐ, ओह् न ललित मगोत्रा होर, ओम गोस्वामी होर, ते कन्नै, केह् आखदे उसी, छत्रपाल होर। उं'दे च अस क्हानी सुनगे डाक्टर ललित मगोत्रा हुंदे कोला। ते त्री त्रिकड़ी जेह्ड़ी मिगी बनदी सेही होंदी ऐ, ओह् ऐ राज राही ते राजेश्वर सिंह राजू, ते अगर शामिल करो तां इक जगदीप दुबे बी ऐ। ते इस त्रिकड़ी चा अस जेह्ड़ी क्हानी सुनगे, ओह् क्हानी ऐ राजेश्वर सिंह राजू हुंदी। मेरा आखने दा मतलब एह् ऐ कि त्रै बक्ख-बक्ख समें दे महान क्हानीकार जेह्ड़े हैन, ओह् अपने बक्ख-बक्ख किस्म दी, भाएं शैली कन्नै आखो, विशे कन्नै आखो, जां ओह्दी कला कन्नै आखो, भाव कन्नै आखो, बक्ख-बक्ख किस्म दियां त्रै क्हानियां जेह्ड़ियां ओह् अज्ज अस सुनगे। तो दर्शको, गल्ल एह् ऐ कि जि'यां बदलाव जेह्ड़ा ऐ, ओह् विकास दा आधार ऐ। जित्थै बदलाव रुकी जंदा, उत्थै विकास रुकी जंदा। एह् नियम जेह्ड़ा जां सिद्धांत जेह्ड़ा साहित्य उप्पर बी लागू होंदा ऐ। साहित्य विधा कोई बी होऐ, चाहे कविता होऐ, नाटक होऐ, क्हानी होऐ, एह् बी बदलाव मंगदी ऐ। अस दिक्खने आं कि समें दे कन्नै-कन्नै, जि'यां कि पैह्लें ओह् हिंदी क्हानी च लेई लैओ तुस, मुंशी प्रेमचंद हुंदी क्हानी ही, ओह् अज्ज क्लासिक क्हानी होई गेदी ऐ उस समें दी। की के एह् स्याने मनदे न कि जिसलै साहित्य अपना समें अग्गें लंघी जंदा ऐ, ते ओह्दा रूप कुतै इतिहास कन्नै जुड़दा ऐ, कुतै साढ़े संस्कारें कन्नै, कुतै कल्चर कन्नै, कुतै रीति रवाजें कन्नै, उस समें कन्नै जुड़दा ऐ और इतिहास बनन लगी पौंदा ऐ। तो में सभनीं कोला पैह्लें एह् गल्ल आखङ कि साढ़ी डोगरी क्हानी जिसलै भगवत प्रसाद साठे हुंदे कोला शुरू होई, उसदा रूप ते अज्ज दा रूप जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा बदलाव ऐ, विकास ऐ। इ'यै कुसै इक अच्छे साहित्य जां अच्छे भाशा दे साहित्य दा इक होंदा ऐ, खूबसूरती होंदी ऐ। तो सभनीं कोला पैह्लें में अज्ज दे जेह्ड़े साहित्यकार, जि'नें क्हानीकारें, उ'नेंगी आखना में क्हानी पढ़ने, ओह् न राजेश्वर सिंह राजू होर। राजेश्वर सिंह राजू होर, उं'दी पंछान जेह्ड़ी ऐ, ओह् कराने दी लोड़ निं ऐ, की के ओह् साढ़े सामनै कदें अखबारें च औंदे, कदें फेसबुक पर औंदे, ते कदें कुसै दा इंटरव्यू लै दे, कदें क्हानियां लिखा दे, कदें कविता लिखा दे। तो इक बहुमुखी प्रतिभा दे मालक ने। रेडियो आस्तै लिखदे, टीवी आस्तै लिखदे, स्टेज आस्तै लिखदे, ते क्हानी ते बहुत सुंदर लिखदे। तो में राजेश्वर सिंह राजू होरें गी आखङ कि ओह् अपनी क्हानी साढ़े दर्शकें गी ते असेंगी सनान। राजेश्वर सिंह राजू जी, थुआढ़ा स्वागत ऐ। बड़ा बड़ा शुक्रिया दुबे सर। मेरी क्हानी दा शीर्षक ऐ बरकती। थोड़ी बोल्ड जी क्हानी ऐ। मां ने बथेरा समझाया, बापू बक्ख परेशान, पर उं'दी समझा च किश निं हा आवा 'रदा। रितु ते डुसकी गै जा करदी ही। अत्थरू तंदीड़ी बनियै उसदियें गल्लें राहें बगी जा करदे हे। बापू गी हून रोह् बी औन लगा। इस कोला पैह्लें जे नमीं-नमीं ब्योही दी अपनी धिऊ लेई उसदे मुंहा थमां किश फक्कड़ निकलदा, उस उत्थुआं चली जाना गै ठीक समझेआ हा। मां ने अपनी धिऊ गी गले कन्नै लाइयै उसदे अत्थरूं पूंझदे होई आखेआ, कुड़ी होने दा मतलब गै सब किश बर्दाश्त करना ऐ। तूं बी बर्दाश्त करना सिक्खना धिये। वक्त गुजरने कन्नै तुगी आदत पेई जाग। बड़ी मुश्कलें समझाइयै रितु गी सौह्रे घर टोरने लेई कारा दी पिछली सीटा पर बठाया। बो इस शा पैह्लें जे उसदा भ्राऽ कार चलान लगदा, रितु घाबरी दी दूई बक्खी थमां कारा दी बारी खोह्लियै बाह्र आई गेई। उसगी सौह्रे घर जाने दा जि'यां त्राह् पेई गेदा। होर रिश्तेदारें बश्कार खड़ोती दी मां गी अपनी धिऊ पर क्यास बी आया हा, पर बापू वापस परतोई आया ते खौरे होइयै बोलेआ, "केह् नाटक ऐ? समझा इसगी, मिगी रोह् आवा करदा हून।" सारे गै बापू बक्खी दिक्खन लगे तां मां ने अपने कैंत गी घरैखी बिट्टी ही ते चुप्प रौह्ने दा शारा कीता हा। बापू रोह् कन्नै पैर फंडदा दूई बक्खी टुरी पेआ हा। मां ने रितु दे सिरा पर हत्थ फेरदे होई परतियै कारा दी पिछली सीटा पर बठाई दित्ता हा। इस बारी कार चली तां रितु मुंडी झिगड़ी सुट्टियै बैठी रेही ते मुंडी चुक्कियै कुसै बक्खी नेहा दिक्खेआ। कार छुत्त कीते दे गेई उठी। रितु दा दिल जोरें-जोरें धड़का करदा हा। कार चला करदे उसदे लौह्के भ्राऽ सौरभ दे मनै च केई बारी आया जे अपनी भैनू गी पुच्छै ते सेही जे सौह्रियें घर जाने शा इन्ना मता त्राह् की? फ्ही सोचन लगदा जे शायद प्योके दा मंदा लगदा होना। खीर ओह् सारें दी गै लाडली ही। बापू होर ते बडले उठदे सार गै सारें शा पैह्लें उस्सै दा मूंह् दिखदे हे। उ'आं बी बड़ी भागें आह्ली ही। उसदे जन्म लैंदे गै जि'यां रामलाल हुंदी काया पलटी गेई होऐ। तां गै ते रामलाल होर अपनी लाडली गी बरकती नांऽ कन्नै गुआलदे हे। उं'दी चलदी तां उसदा नांऽ गै बरकती रक्खी ओड़दे। पर मां कमला देवी ने साफ-साफ गलाई दित्ता हा, "लाडै कन्नै भामें जिस मर्जी नांऽ कन्नै कुआलो, बो असली नांऽ ते किश चज्जै दा होना लोड़चदा।" इ'यां बरकती थमां रितु नांऽ पेई गेआ। उ'आं सौरभ केई बारी रितु गी बरकती आखियै जरूर छेड़दा हा, जिस करी दौनें बश्कार चंगी लड़ाई बी होंदी जंदी ही। रितु दे ब्योह्ने परैंत घर सुनमसान होई गेआ। घरा च रौनक गै नेईं रेही। पर ब्याह् परैंत जिसलै किश दिनें लेई रितु प्योके आई, तां बाकी सारे ते मते खुश हे, पर रितु परेशान ही। सौह्रियें घरा प्योके केह् आई ही जे वापस सौह्रे जाने थमां साफ-साफ मना करी दित्ता हा। मां-बब्ब दोऐ मते परेशान। रातीं लै घरै दा सारा कम्म नबेड़ियै कमला सौने गित्तै कमरे च आई, तां कमरे च सिगटे दा धुआं ते मुश्क फैली दी ही। ओह् र्हान होई, "केह् गल्ल, तुसें परतियै सिगट पीना शुरू करी ओड़े न? पता ऐ, डाक्टरें सख्त मना कीते दा ऐ, फ्ही बी?" रामलाल सिगटा दा कश लांदे होई बोले, "केह् करां कमला, मता परेशान। बरकती गी केह् होई गेदा ऐ? जि'यां ओह् बर्ताव करा करदी ही, मिगी चंगा निं लग्गेआ। सौह्रे घर जाने दा उसगी इन्ना मता त्राह् किस गल्लै दा ऐ? उसदे सस्स सौह्रा ते इन्ने चंगे न जे सारे गै उं'दे मुरीद न। कल्ला जागत ऐ उं'दा। में तां सोचेआ जे उ'नें साढ़ी बरकती गी तलियें उप्पर चुक्की रक्खना ऐ, पर बरकती दी हरकतां दस्सा करदियां न जे ओह् उत्थै खुश निं ऐ।" कमला डूंह्गा साह् लेई बोली ही, "आखदे चंगा ते निं लगदा, पर लौह्की बच्ची गी गलां पाइयै संडे अग्गें ब'न्नी ओड़ो तां।" रामलाल गी चबात होआ हा। सिगटे दा खीरी कश लेइयै कोल रक्खी दी कौली च उंगलियें कन्नै सिगटा गी मसलियै सुट्टदे होई पुच्छेआ, "केह् आखा 'रनी ऐं? में समझेआ नेईं।" "में तुसें पैह्लें बी मना करदी रेही जे एह् ब्याह् बेमेल ऐ, पर तुसें चंगा रिश्ता थ्होने पर गरूर हा। कुत्थै साढ़ी धी रितु ते कुत्थै उसदा कैंत गिरिराज? जिस्मानी रिश्ते ते ब्याह् परैंत नभाने गै पौंदे न, पर इ'यां बी कोई करदा ऐ? खीर कोई अपनी त्रीमता कन्नै इ'यां कि'यां करी सकदा ऐ? त्रोड़ियै रक्खी ओड़े दा साढ़ी रितु, जिस्मानी तौर उप्पर बी ते मानसिक तौर उप्पर। त्राह् पेई गेदा उसदे मनै च। जनौर कन्नै रात कट्टनी औखी होंदी ऐ, दिनें भामें पंघूड़े चाढ़ी रक्खो।" रामलाल गी झटका जन लग्गा हा। एह् गल्ल सच्च ही जे गिरिराज नांऽ आह्ले लेखा गै उच्ची, लम्मी, चौड़ी देह् दा मालक हा, जदूं के उं'दी बरकती उमरी दी बी लौह्की ते जिस्मानी तौर ते भलेआं कुंगली, पर दिक्खने च मती शैल। पतली, छरहरी जिंदू आह्ली रितु उप्पर कुदरती छलैपा जि'यां लटोई गेदा हा। त्रिक्खे नैन नक्श, गोरा चिट्टा रंग, लाल गुलाबी ओंठ, कोई बी दिक्खै तां दिखदा गै रेही जा। गिरिराज ने जदूं दिक्खेआ तां भलेआं लटोई गै गेआ। रामलाल हुंदी उसदे पिता जी कन्नै पुरानी जान-पन्छान ही। घरा बी सौके हे ते गिरिराज बी इक बड्डी कंपनी च चंगे औह्दे 'र कम्म करदा हा। सुभाऽ दा बी मिलनसार। जिसलै रितु कन्नै रिश्ते दी गल्ल चली तां कमला गी अपनी धिऊ लेई गिरिराज दा बेमेल होना खटकेआ हा। पर उस अपने मनै दी गंढ केह् खोह्ल्ली जे रामलाल होरें उसगी लम्मा-चौड़ा भाशन पलेआई सुट्टेआ। कमाल करनी ऐं, घर आए दे इन्ने बड्डे घरा दे रिश्ते गी ठुकराना कोई चंगी गल्ल? इन्ना बड्डा खानदान ऐ, जागत चंगा कमांदा ऐ, पैसे-धेले स्हाबे सौखे न, दाज लैने थमां बी साफ-साफ मना करी दित्ते दा ऐ, संस्कारी लोक न ते कन्नै गै बड्डी गल्ल एह् जे जान-पन्छान आह्ले न। रेही गल्ल कद्द-काठी दी, तां अज्जकल जागत उच्चे, लम्मे, सेह्तमंद गै होंदे। ब्याह् कोला पैह्लें कुड़ियां पतलियां गै होंदियां न। अज्जकल ते ऐसी केई जोड़ियां लब्भी जाङन तुगी। मेरे ख्याल च ते एह् कोई बड्डी समस्या निं ऐ। पता निं केह्-केह् आखियै रामलाल होरें अपनी गल्ल मनोआई गै लेई। रितु दे मनै दी वैसे बी कुस सुननी ही ते नां गै उसगी पुच्छेआ गेआ। खीर ब्याह् दा ध्याड़ा बी I गेआ। बड़े जोर-शोर कन्नै ते पूरी खुशियां मनांदे होई ब्याह् दी त्यारियां कीती गेदियां हियां। पर खुसर-फुसर ते बरात औने पर गै होन लगी पेई ही। जनानियें ते खासकर शरीकें गी नुक्ताचीनी करने दा मसौदा थ्होई गेदा हा। चाची मर्हाजा गी दिक्खियै अपनी भैनें कोल बौंह्दे होई बोल्ली ही, "पैसा-धेला कित्त लेखा, भामें बराता च मन्ने-परमन्ने दे लोक आए दे न, पर कुड़ी ने ते जिंदगी जागता कन्नै कट्टनी ऐ। मेल निं लगदा।" रितु दी बुआ ते पैह्लें गै बुहास्सरने आह्ली बोल्ली, "पापा होरें बी छड़ा अमीर घर गै निं हा दिक्खना लोड़दा। साढ़ी रितु ते लाल साड़ी च परी लग्गा करदी ऐ, पर सेह्रा बन्नियै कोल बैठे दा ओह् ते जमदूत लग्गा करदा ऐ। पता निं बचारी कि'यां नभाग।" बुआ दी गल्ला दी कोल बैठी दी इक्को रिश्तेदार ने अनुमोदन करी सुट्टेआ। "स्हेई गला करदी ओ रानू, इन्नी बी केह् काह्ली ही रिश्ते दी। खीर इक्को-इक ते कुड़ी ही, हौली उमरी दी ऐ रितु। किश होर ब'रें बलगी जंदे तां, पर एह् तौल कोई चंगी साबत निं होई।" जिन्ने मूंह उन्नियां गल्लां। पर रामलाल होरें गी इस गल्ला दा गुमान हा जे उं'दी बरकती बड्डे घरै दी नूंह् बना करदी ही। उं'दे पैर ते जमीना पर गै नेईं हे टिका करदे। खैर, ब्याह् होई गेआ। रितु अपने सौह्रे घर टुरी गेई। पर पैह्ली रात जि'यां नरक भोगने समान। सुहाग रात, कमरा पूरी चाल्ली सज्जे दा, नमां बैड्ड, नमां बिस्तरा, कमरे गी बी फिल्मी अंदाज च सजाया गेदा हा। गुलाबी रंग दी मती बरतून करियै पूरे म्हौल गी रंगीन बनाने दी कोशश कीती गेदी ही। ब्याह्नू जोड़े च उच्छू-मुच्छू होइयै बैठी दी रितु दे दिला दी धड़कनां तेज होआ करदियां हियां। कुसै बेल्लै बी उसदा कैंत गिरिराज अंदर आई सकदा हा। बेशक उसगी गिरिराज कोला पैह्लें गै त्राह् आवा करदा हा। थोह्ड़े चिरा च गै भित्त खु'ल्लेआ ते गिरिराज अंदर आई गेआ। अंदर औंदे गै उस जि'यां गै कुंडी लाई, रितु त्रबक्की गेई। गिरिराज रितु कोल आइयै बेही गेआ। किश चिर रितु गी दिखदा रेहा, पर रितु ने अपनी मुंडी झिगड़ी गै रक्खी। फ्ही अचानक गै गिरिराज ने रितु गी जोरें कन्नै अपनी बाह्में च घुट्टी लेआ हा। रितु उसदे इस बर्ताव पर हैरान ही। ओह् वासना जि'यां गिरिराज उप्पर पूरी चाल्ली हावी ही। रितु गी ते इ'यां बझोआ जि'यां उसगी कुसै भुक्खे-भाने शेर अग्गें त्रट्टी सुट्टी गेदा होऐ। पता निं गिरिराज उप्पर केह् भूत सुआर होई गेदा हा जे उसने रितु दे गैह्ने खोह्लने दा इंतजार बी नेहा कीता ते उसदे ब्याह्नू सूटा दी सींतरां धरेड़ी टकाईं। ओह् तड़फी उट्ठी। बो गिरिराज ने उसदे मूंह गी अपने ओठें कन्नै दब्बू देइयै उसदी चीकां बी खाई लेइयां हियां। रितु गी बझोआ जि'यां उसदा बलात्कार होआ करदा होऐ। फ्ही जिसलै गिरिराज दा तनोए दा शरीर किश ठंडा पेआ, तां उस मुस्कुराइयै रितु बक्खी दिक्खेआ। ओह् तंबोई दी यथोपत होई दी उसगी दिक्खन लगी, तां भलखोई गेदी रितु दे घाल होए दे ओंठें गी चूसियै बोल्लेआ हा, "सबर गै निं होआ।" बडलै थक्की त्रुट्टी दी बरकती न्हौन लगी तां अपने शरीर पर नजर फेरी, त्रबक्की गेई। थां-थां गिरिराज दी वैह्शत दा गवाही देआ 'रदे नशान हून गूढ़े होई गेदे हे। उसदा जिस्म त्रुट्टा करदा हा, तापी बी गेदी ही। पैह्ली रातीं गै ऐसा त्राह् पेआ हा जे गिरिराज गी दिखदे सार गै उसदे शरीरा पर सरकंडे उब्भरी पौंदे। रफेरे पर प्योके की आई, रिश्तेदारें ऐसा घेरी लेआ जे माऊ कन्नै खु'ल्लियै गल्लबात करने दा मौका गै नेईं थ्होआ। चाची दी नजर रितु दे गले भेठा पेई ते मुस्कराई ही। रितु दपट्टे कन्नै गले पर पेदे नशानें गी खट्टने दी कोशश करन लगी ही। रितु समझी गेई ही ते शर्मा कन्नै उसदा मूंह लाल होई गेआ। रफेरे परैंत रितु सौह्रियें बापस जाना गै नेईं हा चांह्दी, ओह् औना गै हा। गिरिराज ने सौह्रियें दा म्हल्ला टपदे सार गै इक हत्थै नै कार चलांदे होई दूए हत्थै कन्नै रितु गी कलावा मारियै अपनी छाती कन्नै लाई लेआ हा। उसदी गल्लै पर हौले जेह् टक्क मारदे बोल्लेआ, "तूं बी सोचना कैसा डिरगा माह्नू ऐ, पर केह् करां? तूं खूबसूरत गै इन्नी मती ऐ जे तुगी दिखदे गै किश-किश होन लगदा ऐ।" रितु ने उसदी गिरफ्त थमां आजाद होने दी कोशश कीती तां उसदियां किश बंगां त्रुट्टी जाने करी बांह् थमां लहू बगन लगी पेआ। गिरिराज ने जख्में पर अपने होंठ धरी दित्ते हे, पर रितु गी चंगा नेईं हा लग्गा। औने आह्ली रातीं दा खौफ उसदे दमाका पर हावी हा। रात रितु गी ताप मता चढ़ी गेदा हा, पर गिरिराज गी सबर कुत्थें हा? चेतें च गुआची दी रितु कुसलै अपने सौह्रियें घर बी पुज्जी गेई, पता बी नेईं हा चलेआ। सारें गै उस कन्नै-कन्नै सौरभ दा बी मती गर्मजोशी कन्नै सुआगत कीता। गिरिराज अजें दफ्तरा थमां नहा परतोए दा। सौरभ ने रितु बक्खी दिक्खेआ तां उसदियें अक्खीं च डर त्राह् साफ-साफ हा। ओह् रितु दी सस्सू सौह्रे दी गल्लें थमां जायजा लैन लगा जे क्या रितु गी उ'नें गै ते तंग नेईं हा कीते दा। पर सस्सू ने ते रितु गी अपने कश ब्हाले दा हा ते उसदे सिरै पर हत्थ फेरदे होई बोल्ली ही, "इसदे बापू ने सच्चें गै बिल्कुल स्हेई नांऽ पाए दा इसदा, बरकती। पता ऐ, एह् बड़ी गै बरकत आह्ली ऐ। गिरिराज दे पिता दा पैंशन केस कदूं थमां लटके दा हा, अज्ज गै चिट्ठी आई ऐ, केस सैटल होई गेआ।" परते च सौरभ मुस्कराया हा। रितु ने बी मुस्कराने दी कोशश कीती ही। सौह्रा हस्सी पेआ। "असें पता हा जे लक्ष्मी ऐ, सच्चें गै लक्ष्मी गै साबत होई। जदूं थमां साढ़े गिरिराज दी इस कन्नै कुड़माई गै होई ऐ ना, इसदे शुभ आगमन ने अपने रंग दस्सना शुरू करी दित्ते हे।" परते च सौह्रे कन्नै नजर मिलने पर सौरभ मुस्कराया। रितु बक्खी दिक्खेआ तां ओह् जबरन मुस्कराने दी कोशश करन लगी ही। उसदी नुहार थमां गै पता चला करदा हा जे ओह् नाखुश ही। थोह्ड़े चिरा च गै सौरभ बापस परतोन लगा तां रितु दी अक्खियें च अत्थरूं दिक्खियै उसदी समझा च किश नेईं आया। शायद रितु अजें तक्कर बक्खरे घरा च एडजस्ट नेईं होई। खैर, सौरभ गी ते परतोना गै ऐ, सो बापस आई गेआ। रात रितु घाबरी दी, डरी त्राही दी बैड उप्पर लेटी दी ही। गिरिराज कमरे च आया तां उसदे दिलै दियां धड़कनां बधी गेइयां। गिरिराज उस कोल बेही गेआ। रितु दे गल्लें गी हत्थ लाया तां रितु कंबी पेई। "सारी," गिरिराज ने आखेआ तां रितु दा दमाग झनकोआ। गिरिराज रितु दी जुल्फें च अपनियां उंगलियां फेरदा बोलेआ, "सच्चें गै में राक्षस आं ना?" रितु चुप रेही। "मेरी हरकतां बी राक्षस आह्लियां न, है ना?" रितु इसदे सवाल पर बी चुप रेही। "शायद में वासना दे नशा च भुल्ली गेआ जे वासना गी प्यार उप्पर तरजीह नेईं देनी लोड़दी। पर एह् बी सच्च ऐ जे मिगी तेरे कन्नै प्यार ऐ, में तुगी दिलों चाह्न्नां।" रितु दी अक्खीं च अत्थरू आई गे हे। "हां, अज्ज परतियै सुहागरात मनाचै।" आखदे होई गिरिराज ने रितु गी कलावा मारियै बैड उप्पर बठाई दित्ता ते उसदे सिरा उप्पर लाल दुपट्टे दा झुंड कड्ढी लेआ। फ्ही उसदा झुंड गुहाड़ियै क्या चिर ओह् रितु गी दिखदा रेहा। रितु दे कन्नें गी अपने ओठें कन्नै हौले जेह् टक्क मारियै बोलेआ, "बड़ी खूबसूरत ऐ।" आखदे होई गिरिराज ने रितु दे हत्थै च इक लाकट धरेआ हा, सुन्ने दा बने दा लाकट जिस पर लखोए दा हा, "बरकती।" रितु दी अक्खें च मुस्कान आई। गिरिराज ने अपनी बाह्में च रितु गी घोटी लेआ। वासना अपना पूरा रंग दस्सन लगी ही, पर गिरिराज ने वासना च बी प्यार दा रंग भरी दित्ते दा हा ते रितु गी बी उस च रंगोन च मजा औन लगा हा। उसदा डर, त्राह् खत्म होआ करदा हा। दर्द इक नमें गै एहसास गी जन्म देआ करदा हा। बहुत अच्छा, अच्छी क्हानी ऐ। राजू जी, बड़ी शैल क्हानी तुसें पढ़ी। और क्हानी दी शुरुआत च गै कि कुड़ी होने दा मतलब सब किश बर्दाश्त करना ऐ। बड़ी खूबसूरत गल्ल तुसें आखी। और इक होर गल्ल तुसें बड़ी शैल आखी कि कुड़ियै जिंदगी ते जागतै कन्नै घट्ट निं होंदी। एह् सुंदर इक जेह्ड़ियां मन जेह्ड़ियां गल्लां तुसें आखियां। हून मिगी चेता आया कि मेरी इक क्हानी ही शमीमा, ओह्दे च इक डायलाग हा कि अज्ज बी अस भाएं, मतलब, जिन्ने मर्जी प्रोग्रेसिव अपने आप गी आखी लैचै, पर ओह्दे शमीमा आखदी ऐ कि अज्ज बी मां प्यो दी लाडली धी उ'ऐ होंदी ऐ जेह्ड़ी मुंडी थल्ले करियै उं'दी हर गल्ल मन्नी लै। तो बड़ी शैल क्हानी तुसें पढ़ी ऐ, में तुसेंगी मुबारक देना एह्दे आस्तै। तो दर्शको, हून जेह्ड़ी क्हानी तुस सुनगे, उस क्हानीकार दी बी पंछान कराने दी लोड़ नेईं। अ'ऊं ते इ'यै आखगा कि अगर क्हानी लेखन इक कला ऐ, तां ललित मगोत्रा होर महान कलाकार न। एह् अपनी किस्म दियां क्हानियां लिखदे न, बक्खरी किस्म दी क्हानी होंदी ऐ। इं'दी पैह्ली कताब जमीन ते दूई हैलो माया। जिन्ना दौनीं च फर्क ऐ, इ'यां गै उं'दे विशें च, उं'दे शैली च, उं'दे स्टाइल च असें बड़ा फर्क सेही होंदा और बड़ा नमांपन सेही होंदा। भाएं ओह् क्हानी इक जिंदगी चार परतां होन जां हैलो माया होऐ। ते में बड़े आदर कन्नै हून साद्दा देआ ना डाक्टर ललित मगोत्रा होरें गी कि ओह् असेंगी अपनी क्हानी सनान। डाक्टर ललित मगोत्रा जी। जगदीप जी, तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। तुसें मेरे बारे च बड़े अच्छे शब्द बोले, शुक्रिया। वीणा जी, इजाजत ऐ? बिल्कुल, बस अस बलगा दे आं। मेरी क्हानी दा शीर्षक ऐ मरने बाद। मरने बाद। गड्डी प्हाड़ी उप्परा रुलकदी, पलेस्टे खंदी, कुप्पड़ें नै टकरांदी, जिसले तक्कर दूर ख'ल्ल दरेआ च डिग्गी, उसले तक्कर उस च धमाकें कन्नै अग्ग लग्गी चुकी दी ही ते ओह्दियां फींगरां फींगरां चबक्खै खिल्लरी चुकी दियां हियां। दूए दिन दरेआ च गोता लाने आह्लें दी लक्ख कोशशां करने पर बी ना योगराज हुंदा किश पता लग्गा ते ना गै उं'दे ड्राइवर गिरधारी दा। ना ओह् जींदे मिले जां जख्मी, ते ना गै उं'दियां लाशां मिलियां। जिसलै क्रेन कन्नै गड्डी बाह्र कड्ढी गेई, उसदे च छड़ी गिरधारी दी टोपी मिली ते इक अद्धा खु'ल्ले दा योगराज हुंदा ब्रीफकेस, जिसदे च किश नोटें दियां थब्बियां ते किश कागज हे। दरेआ दी पाकिस्तान बार्डर तक्कर खोज करने बाद बी जिसलै किश नेईं मिलेआ, तां हफ्ते बाद एह् मन्नी लैता गेआ जे जोगराज हुंदी ते उं'दे ड्राइवर गिरधारी लाल दी मौत होई चुकी दी ऐ। ओह्दे बाद उ'ऐ सब किश होआ जेह्ड़ा समाज दे कुसै मन्ने परमन्ने दे आदमी दे चानचक्क मरी जाने पर होंदा ऐ। योगराज हुंदी क्हानी बी कक्खें कोला लक्खें दी क्हानी ही। अत्यंत गरीबी च जम्मेआ योगराज जि'यां-जि'यां बचपने चा जोआनी आह्ली बक्खी मठोन लगा, उ'आं-उ'आं गै ओह्दे मनै च मते कोला मता मीर होने, पैहा ते शोहरत कमाने ते दुनिया च बड्डा बनने दी ख्वाहिश जनून दी हद्द तक्कर जोर पकड़दी गेई। छड़े 500 रपेऽ दी रेह्ड़ी थमां 15-20 ब'रें च गै करोड़ें तक्कर उसगी उसदे अंदर बलदी इच्छा शक्ति दी ज्वाला ने गै पजाया। बाद च योगराज होर अपनी इक क्हानी गिल्लियें अक्खें कन्नै अक्सर अपने भाशणें ते इंटरव्यूएं च सनांदे हे। ओह् जानदे हे जे उं'दी क्हानी कन्नै मते हारे सुनने ते दिक्खने आह्लें दियां अक्खां बी परसिज्जली गेदियां होनियां। पर ओह् अपने अमीर बनने दी क्हानी पूरी नेईं, अधूरी सनांदे हे। पर ओह् अपने अमीर बनने दी क्हानी पूरी नेईं, अधूरी सनांदे हे। ओह् नेहे सनांदे जे उ'नें अपने मंदे दिनें च थाह्र-थाह्र ठेडे ठोकरां खंदे एह् गल्ल शैल चाल्ली समझी लेई ही जे जिंदगी च कुसै बड़े बड्डे नाजायज कम्म कीते बगैर तुस बड़े बड्डे अमीर आदमी नेईं बनी सकदे। उ'नें दुनिया च मशहूर इस खुआन उप्पर पक्का यकीन करी लेआ हा जे हर अमीर आदमी पिच्छे इक बड़ा बड्डा जुर्म होंदा ऐ। कि'यां उ'नें उ'नें दिनें अपनी अमीर बनने दी सोच गी इक प्लान दे तैह्त अमली रूप दित्ता, ओह् क्हानी उं'दी जिंदगी दा इक ऐसा न्हेरा ध्याऽ ऐ जिसगी उ'नें बड़े जतन कन्नै चंगी चाल्ली खट्टी छपैली रक्खे दा ऐ। इक बारी जिसलै योगराज हुंदा बपार ते कारोबार इन्ना होई गेआ जे उं'दे कोला अपने रपेऽ पैसे दा स्हाब रक्खना बी मुश्कल होई गेआ। स्हाब कताब ते उ'आं बी उं'दे मलाजम गै रखदे हे, उ'नेंगी लग्गा जे उं'दी जीवन दी अमीर होने दी ख्वाहिश ते पूरी होई गेई ऐ, पर उ'नें मसूस कीता जे छड़ा मता पैहा गै काफी नेईं ऐ। समाज च इक चंगे इंसान दे तौर उप्पर जानेआ जाना बी अत्त जरूरी ऐ। हून तक्कर ओह् समझी चुके दे हे जे चंगा आदमी बी पैसे दे जोर कन्नै बनेआ जाई सकदा ऐ। उ'नें समाज च चंगे आदमी दे तौर उप्पर जाने जाने आस्तै इक होर प्लान बनाया ते फ्ही उस उप्पर चलना शुरू करी दित्ता। शुरुआत उ'नें स्कूल खोह्लने कन्नै कीती। उ'नें बक्ख-बक्ख थाह्रें उप्पर त्रै स्कूल खोह्ले, जित्थै गरीब बच्चें दी पढ़ाई मुख्त करी दित्ती। इत्थूं तक्कर जे उ'नेंगी कताबां ते बर्दी बी स्कूल पासेआ मुख्त दित्ते जंदे हे। फ्ही उ'नें अपने इलाके च इक बड़ा बड्डा अस्पताल खोह्लेआ, जित्थै गरीबें ते जरूरतमंदें दा मुख्त इलाज कीता जंदा हा। ओह् एह् गल्ल बी जानदे हे जे लोक जिन्ना मान सम्मान धार्मक कम्म करने आह्ले गी दिंदे न, उन्ना होर कुसै गी नेईं। उ'नें शैह्रा दे थोह्ड़ा बाह्रें पर कोल गै इक आलीशान, उच्चा ते खु'ल्ला चिट्टे संगमरमर दी टाइलें आह्ला मंदर बनोआया, जित्थै ऐतवारें ते बीरवारें मुख्त लंगर लगदा हा। उ'नें अपने स्कूल ते अस्पतालें दियें मशहूरियें आस्तै अखबारें ते लोकल चैनलें च आम कोला दूने खर्चे उप्पर एड्स देना चालू कीता। उ'नें किन्नी गै समाज सेवा संस्थाएं गी खु'ल्ला दान देना शुरू कीता। उं'दे घर मदद मंगने आह्ले गरीब विद्यार्थियें, विधवाएं दी ते होर जरूरतमंदें दी भीड़ लग्गी पेई। उ'नें उं'दी मदद करने दे कम्मै आस्तै अपने घरा दे गेटा कोल गै इक दफ्तर बी खोह्ल्ली दित्ता। योगराज हुंदे प्लान ने अपना असर दस्सना शुरू करी दित्ता। थोह्ड़े गै समें च ओह् किन्नी गै संस्थाएं दे पैट्रन बनाई दित्ते गे। सरकार च उं'दा दबदबा केई गुणा बधी गेआ। अक्सर ओह् कुसै ना कुसै कार्यक्रम दे मुख्य परौह्ने दे रूप च सद्दे जान लगे। उं'दे भाशन बड़े पसंद कीते जान लगे। ओह् अपने भाशनें च म्हेशां मनुक्ख दे किरदार गी बड़ी म्हत्ता दिंदे ते रपेऽ पैसे गी मिट्टी आखदे। ओह् अपने भाशनें च म्हेशां मनुक्ख दे किरदार गी बड़ी म्हत्ता दिंदे ते रपेऽ पैसे गी मिट्टी आखदे। वैसे एह् सब करदे ओह् मनोमन हसदे हे, एह् सोचियै जे क्या लोकें उ'नेंगी इन्ना आदर मान छड़ा उं'दे किरदार करी देना हा, जेकर इस सब दे पिच्छे उं'दी धन दौलत नेईं होंदी। नेईं होंदी। पर रोचन गल्ल एह् ही जे कदें-कदें भाशन करदे जां कुसै गरीब दे दुख दर्द दी गल्ल सुनियै उं'दियां अक्खियां परसिज्जली जंदियां हियां, पता निं की। योगराज होरें गी संतोष होई गेदा हा जे उ'नें जिन्ना सोचेआ हा, ओह् अपने प्लान च उस थमां बी बद्ध कामयाब होई चुके दे न। लोक उ'नेंगी हून इक अमीर आदमी घट्ट ते इक समाज सेवी बद्ध मनदे हे। उ'नेंगी इलाके दे सब लोक चंगी चाल्ली जानन लगी पे हे ते उ'नेंगी मिलियै अपने आप गी धन्न मनदे हे। समां पाइयै ओह् लोकें पासेआ मिलने आह्ले इस निग्घे हिरख प्यार ते मान सम्मान दे आदी होई गे ते ओह् हर बेल्लै अपने समाजक रुतबे दे इक सरूर जेह् च रौह्न लगे। उ'नेंगी जेकर कुसै बड्डे समारोह च जां कुसै म्हत्तवपूर्ण उद्घाटन च जां खास परौह्ने दे रूप च नेहा सद्देआ जंदा, तां उ'नेंगी अंदरो अंदरी किश मलाल होई जंदा हा। इस उच्चे रुतबे दी मस्ती ते सरूर गी इक झटका अदूं लग्गा, जदूं उ'नें डाक्टर दे मूंहा सुनेआ, "कैंसर।" उ'नें डर ते र्हानगी कन्नै पुच्छेआ, "कैंसर?" डाक्टर ने आखेआ, "में अदूं तक्कर किश निं आखी सकदा, जदूं तक्कर सैंपल दी रिपोर्ट निं आई जंदी।" रिपोर्ट आई गेई, उ'नेंगी कैंसर निं हा। पर रिपोर्ट दे आने तक्कर ओह् इक बक्खरे किस्म दी सोच च डुब्बी चुके दे हे। सोच एह् ही जे रिपोर्ट उं'दी मौत दा फरमान बी ते होई सकदी ही। उ'नें पैह्ली बारी अपनी मौत बारै गंभीरता नै सोचेआ, इस दुनिया बारै सोचेआ, उस दुनिया बारै सोचेआ जिस च उ'नें नेईं होना। उ'नेंगी ख्याल आया जे उ'नें लोकें आस्तै इन्ने कम्म करियै इन्ना नांऽ कमाया ऐ, सब पासै उं'दा आदर मान ऐ, पर क्या लोक उं'दे मरने बाद बी उ'नेंगी इन्ने गै आदर कन्नै चेतै करङन? लोकें दी अक्खें चा अपने आस्तै झलकदे हिरखै बारै सोचियै उ'नेंगी किश भरोसा जन होआ जे उ'नेंगी भुल्ली निं सकदे। पर इस गल्लै दा असली पता ते उं'दे मरने बाद गै लग्गी सकदा ऐ। लेकिन अपने मरने बाद ते अज्ज तक्कर कोई निं दिक्खी सकेआ जे लोकें उसी चेतै रक्खेआ जां नेईं। एह् दिक्खी सकना ते इक नामुमकन गल्ल ऐ, पर योगराज होरें इस नामुमकन गल्ल गी मुमकन करने दा फैसला करी लेआ। जि'यां उ'नें हुनै तक्कर अपने हर फैसले गी प्लान बनाइयै सफल कीता हा, इ'यां गै उ'नें इस नामुमकन गल्ला गी मुमकन करने आस्तै इक प्लान बनाया। योगराज होरें अपने मरने दी खबर अखबारें च छपने दे 6 दिनें बाद पढ़ी। जित्थै योगराज होरें हून रौह्ने दा फैसला कीते दा हा, उत्थै जम्मू दे अखबार डाक राहें पुज्जने च 5-6 दिन लग्गी जंदे हे। अपना ते गिरधारी दा मोबाइल सनें सिम कार्डें दे त्रोड़ियै दरेआ च रढ़ाई आए दे हे। उं'दे मरने दी खबर समेत उं'दी तस्वीर दे केई अखबारें दे पैह्ले सफे उप्पर छपी दी ही। दो त्रै एडिटोरियल बी उं'दे उप्पर लखोए दे हे। एह्दे इलावा किन्नी गै संस्थाएं ते राजनेताएं दे शोक संदेश छपे दे हे। किश लोकें दे इंटरव्यू छपे दे हे, जिं'दी मदद योगराज होरें कीती ही। उ'नें इंटरव्यूएं च उ'नें लोकें जिन्ने आदर कन्नै योगराज होरें गी चेतै कीते दा हा, उं'दे बारे च भावुक होइयै जे किश आखे दा हा, उ'नेंगी पढ़दे-पढ़दे योगराज हुंदी अक्खें चा अत्थरू रुलकी आए। इक एडिटोरियल च लिखे दा हा जे उं'दे इस चाल्ली चानचक्क चली जाने कन्नै समाज दा जेह्ड़ा नुकसान होआ ऐ, ओह् कदें पूरा निं होन लगा। ते इक होर ने लिखे दा हा जे उं'दा खाल्ली कीते दा थाह्र कोई निं भरी सकग। योगराज होरें गी इक संतोष बझोआ जे उं'दे कीते दे कम्म अकारथ नेईं गे। लोक उ'नेंगी चेता करा करदे न जि'यां ओह् चांह्दे हे। अज्ज उ'नेंगी लोकें स्हाबें मरे दे इक ब'रे थमां 6 दिन उप्पर होई गेदे हे। ओह् जित्थै बरांडे च कुर्सी डाहियै बैठे दे हे, उत्थूं ख'ल्ला दूर तक्कर घाटी च नजर पौंदी ही। लोकें दे सैल्लियें सूहियें छत्तें आह्ले घर कोठे निक्के निक्के खड़ोने आंगर नजरी औंदे हे। ओह् अक्सर इत्थै कुर्सी उप्पर बैठे दे इ'नें घरें च रौह्ने आह्ले लोकें बारै क्याफे लांदे रौंह्दे हे। कोल गै गिरधारी बड़ी मेह्नत कन्नै क्यारियां गुड्डा दा हा ते फुल्लें दे बूह्टें परा मरझाए दे फुल्ल ते पीले पेई गेदे पत्तर कड्ढा दा हा। उ'नें सोचेआ, जि'नें फुल्ल पत्तरें दा कम्म पूरा होई जंदा ऐ, कुदरत उ'नेंगी आपूं गै कड्ढी ओड़दी ऐ। गिरधारी बेचारा ते छड़ा कुदरत दे कम्मै च हत्थ बंडा दा हा। जिसलै योगराज होरें अपनी मौत दे ड्रामे दा प्लान बनाया हा, उ'नें सैह्बन गै इसदे च गिरधारी गी शामल करी लेआ हा। गिरधारी दे अग्गें पिच्छें कोई ना हा। ओह्दे आस्तै योगराज होर गै ओह्दे सब किश हे। उ'नें गै इक तरीके कन्नै उसी 14-15 ब'रें दी उम्र बाद पालेआ हा। उं'दे कन्नै गै उसदा सारें कोला पक्का रिश्ता हा। गिरधारी ने इस ड्रामे च शामल होने आस्तै हामी भरी ओड़ी। योगराज हुंदे क्याफे मुजब अज्ज पुज्जने आह्ली अखबारें च उं'दी बरसी मनाने बारै खबरां होनियां चाहिदियां। पिछले किश अरसे दी उं'दे मनै च किश बेचैनी जेही पलै करदी ही। योगराज होर चेता करा दे हे जे शुरू-शुरू च उं'दे बारे च अखबारें च मता किश छपदा रेहा। बाद च बी किश ना किश आंदा रेहा, पर फ्ही ओह् घटदा गेआ। उ'नेंगी किश र्हानगी अदूं होई जदूं इक अखबारा च उं'दे स्कूल दे इक कार्यक्रम दी खबर उं'दे बड्डे पुत्तरा दी फोटो समेत छपी। खासी बड्डी खबर ही। उ'नें ते अपने बड्डे पुत्तरा गी कदें अपने बपार च दखल नहा देन दित्ता। उं'दे मताबक ना उसगी बपार दी किश समझ ही ते ना गै ओह् किश सिक्खने दे काबल हा। इस कोला बी मती र्हानगी उ'नेंगी अदूं होई जदूं इसदे द'ऊं दिनें बाद गै उं'दी प्लास्टिक दी फैक्टरी पासेआ कीते जाने आह्ले मुख्त अक्खें दे इलाज दे कैंप दी खबर छपी, जेह्दे च उं'दे निक्के पुत्तरा दा बयान बी हा जे ओह् अपने पिता पासेआ शुरू कीते दे समाज दी सेवा दे कम्में गी जारी रखग, सगों इसगी होर बी अग्गें बधाग ते उं'दे गै नक्शे कदम उप्पर चलग। ओह् र्हान हे जे उस शराबी गी एह् कम्म करने आस्तै शराब पीने कोला बेह्ल कि'यां मिली। इ'नें खबरें ते किश होर इ'यै जेहियें खबरें गै उं'दे मना च खुदल जन पाई दित्ती दी ही। दपैह्‌री अखबारां आई गेइयां, ओह् पढ़ियै सोचें च डुब्बी गे। द'ऊं च'ऊं अखबारें च उं'दे बारे च किश बी नहा। द'ऊं अखबारें च उं'दे बारे च चौथे पंजमें सफे उप्पर थोह्ड़ी जेही लाइनें च उं'दा जिक्र कीता गेदा हा। पर जिस गल्ला ने उ'नेंगी इन्नी डूंह्गी सोचें च पाया हा, ओह् एह् ही जे हर अखबार दे पैह्ले सफे उप्पर इक बड़ी बड्डी जेही खबर छपी दी ही। ओह् खबर उं'दे पुत्तरें दे आपसी झगड़े ते मकदमेबाजी दे बारे च ही। ओह् झगड़ा उं'दी बनाई गेदी ते पिच्छे छोड़ी गेदी संपत्ति ते रपेऽ पैसे दी बंड गी लेइयै हा। पुत्तरें दे इक दूए उप्पर लाए दे लांछन बी अखबारें आह्ले खूब बधाई चढ़ाइयै छापे दे हे। अखबारें आह्ले जानदे न जे खबर दे नांऽ उप्पर केह् बिकदा ऐ। कु'न कुसै दे कीते दे पराने चंगे कम्में दा ब्यौरा पढ़ना चांह्दा ऐ? लोकें गी ते अमीर ते समाज दे बड्डे लोकें दे आपसी झगड़े दियां मसालेदार खबरां पढ़ने दा मता मजा औंदा ऐ। योगराज होर जानदे हे जे हून औने आह्ले किन्ने गै दिन इस झगड़े दियां खबरां चटपटियां बनाई बनाई छापियां जानियां न। किश सोचियै ओह् जोरै दा गड़ाका मारियै हस्से। उं'दे इस चानचक्क गड़ाके कन्नै लमारी दी डस्टिंग करदे गिरधारी दा त्राह् निकली गेआ। उ'न्नै पुच्छेआ, "केह् गल्ल, केह् होआ सर?" योगराज होर बोले, "यार गिरधारी, में सब समझदे होई बी किन्ना नदान हा। में खाम ख्याली च हा जे इस दुनिया च अपने कम्में कन्नै नेह् पक्के नशान छोड़ियै मरंग जे लोक मिगी म्हेशां चेता रखङन। ते दिक्ख, हाली मी मरे दे मसां इक ब'रा गै होआ ऐ ते लोक मिगी तकरीबन तकरीबन भुल्ली चुके दे न।" उ'नें गिरधारी गी घरा दे समान उप्परा धूड़ पूंझदे दिक्खियै सोचेआ जे वक्त दी बरीक धूड़ बल्लें बल्लें हर बेल्लै लोकें दे चेतें उप्पर बी पौंदी रौंह्दी ऐ ते समें पाइयै होए बीते दे लोकें दियां क्हानियां ते नशान उस धूड़ हेठ म्हेशां लेई दबोई खटोइयै भुल्ली बिसरी जंदे न। इस कोला कोई निं बची सकेआ। रातीं सोने कोला पैह्ले योगराज हुंदे मना च चला दा हा, हून एह्दे बाद केह्? क्या में म्हेशां इस गुमनामी च गै रौह्ना ऐ? रातीं उ'नें किश सोची लेआ। रातीं उ'नें किश सोची लेआ, इक फैसला कीता ते अपने सुभाऽ मताबक फैसला तोड़ चढ़ाने लेई इक प्लान बनाई लेआ। बडलै सवेल्लै उठदे सार गै उ'नें गिरधारी गी आखेआ, "लै, त्यारी कर गिरधारी, वापस चलना ऐ।" गिरधारी र्हान होइयै बोलेआ, "पर सर, कि'यां परतोगे? सारे ते असेंगी मरे दा समझी चुके दे न, दाह् संस्कार बी होई गेदे न।" योगराज होर जोरें हस्से ते आखेआ, "गिरधारी, असें ते कुसै गी नेहा आखेआ जे ओह् असेंगी मरे दा समझी लैन। असें ते कुसै गी नेहा आखेआ जे ओह् असेंगी मरे दा समझी लैन, उ'नें आपूं गै समझेआ, अस केह् करी सकने आं?" गिरधारी गी नेहा झटका लग्गे दा हा जे थोह् गै नेहा लग्गा दा जे ओह् केह् आखै। ओह्दे मुंहा निकलेआ, "पर सर।" "पर केह्? उ'नें आपूं गै साढ़े मरने दी क्हानी बनाई। हून असेंगी जींदा दिक्खियै उं'दे पर जेह्ड़ी बीतनी ऐ, आपूं भुगतन। अस ते मजा लैगे। सोचना यार, किन्ना मजा औना ऐ उं'दी हालत दिक्खियै। बाकी असें जिंदगी दी इक बारी पैह्ले खेढी ही, बाकी असें जिंदगी दी इक बारी पैह्ले खेढी ही, हून इक होर खेढगे।" क्रिकेट आह्ले इसगी इनिंग्स आखदे न। किन्ने लोकें गी मौका मिलदा ऐ इक्कै जिंदगी च दो इनिंग्स खेढने दा? पैह्ली ते दूई बारी च फर्क छड़ा इन्ना गै ऐ जे पैह्ली बारी में दुनिया आह्लें आस्तै खेढी। पैह्ली बारी में दुनिया आह्लें आस्तै खेढी, उ'नेंगी इंप्रैस करने लेई खेढी, ते इक्की बारी बी खेढङ ते में पूरे मनै कन्नै ते जोश कन्नै, पर खेढङ अपने लेई, अपनी खुशी लेई ते अपनी मर्जी लेई। बस इन्नी गै गल्ल ही। लै फ्ही कर त्यारी, तौल कर, अज्ज गै निकलना ई। बस। वाह, वाह, बहुत बड़ी खूबसूरत और बड़ी नमीं अपने किस्म दी क्हानी। बहुत खूबसूरत। सर, बहुत, बहुत सुंदर क्हानी। बहुत सुंदर क्हानी। जिंदगी दी सच्चाई गी गुहाड़दी। वाह। और खासकर जेह्ड़ी ओह् तुसें गल्ल आखी कि जि'नें फुल्ल पत्तरें दा कम्म पूरा होई जंदा, उ'नेंगी कुदरत आपूं गै गड्डी टकांदी ऐ। सर, किश क्हानियां ऐसियां होंदियां, उ'नेंगी तुस जिन्नी बारी मर्जी पढ़ो, जिन्नी बारी मर्जी सुनो, ओह्दे चा नमियां परतां खु'लदियां, नमां किश ओह्दे चा थ्होंदा, और अपने आप पर रोह् औंदा, यरा, एह् मिगी पैह्लें की निं लब्भा, जां में किश पढ़ना भुल्ली गेआ हा बिच्चा, जां मिगी समझ नहीं आई। एह् बड़ी सुंदर क्हानी थुआढ़ी ऐ, और में तुसेंगी मुबारक दिन्ना ऐ, तुसें बहुत बधिया क्हानी पढ़ी ऐ। बहुत बधिया क्हानी। आखिरी क्हानी जेह्ड़ी अज्ज दी इस गोश्ठी दी ऐ, ओह् वेद राही हुंदी ऐ। वेद राही होर बी, उं'दी पंछान जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़े अपने जम्मू कश्मीर च बी ऐ, हिंदुस्तान च बी ऐ ते बाह्र बी ऐ। ओह् उपन्यासकार न, ओह् नाटककार न, ओह् कवि न, ओह् क्हानीकार न। बहुत सुंदर क्हानियां उ'नें लिखियां। फिल्मां बनांदे ओ, डायलाग लिखदे ओ, एह् निं करदे हैन। परमात्मा उ'नेंगी नरोआ रक्खै ते ओह् होर असेंगी बड़ा किश सरमाया देइयै जान, खास करियै डोगरी गी। में डाक्टर शशि पठानी होरें गी एह् आखङ कि ओह् वेद राही हुंदी क्हानी पढ़न। डाक्टर शशि पठानिया जी, थुआढ़ा स्वागत ऐ। तुस आओ ते वेद राही हुंदी क्हानी पढ़ो। शुक्रिया जगदीप दुबे जी। हून वेद राही हुंदी क्हानी पढ़दे मौके मेरी जेह्ड़ी मनोस्थिति ऐ, ओह् दोह्री ऐ। इक पासै मिगी इक अंदरूनी एह् खुशी मसूस होआ करदी ऐ कि में वेद राही हुंदी क्हानी पढ़ा नी आं। दूए पासै एह् ऐ कि उं'दी ओह् बल नेईं हैन, ओह् राजी नेईं हैन, इसलेई मिगी पढ़ना पवा करदी ऐ। इसलेई में एह् कामना करनी आं कि ओह् तौले ठीक होन ते अगली बारी अस उं'दी जबानी गै क्हानी सुनचै। में उं'दी इक क्हानी चुनी दी ऐ उं'दे नमें संग्रैह चा, त्रुट्टी दी छतड़ी। रेनकोट ते गम-बूटें कन्नै लैस होइयै में फाइलें आह्ला थैला चुक्केआ ते बाह्रा दा दरोआजा खोह्लेआ। ओह्, इन्नी बरखा! में झट्ट दरोआजा भिड़ी ओड़ेआ। अंधी-झक्खड़ दा तफान हा बाह्र। में घड़ी दिक्खी, 8 बज्जने आह्ले हे ते में 8:15 आह्ली लोकल ट्रेन फड़नी ही। मन काह्ला पेई गेआ। खीर में दड़ बट्टेआ ते थैले गी भलेआं रेनकोट दे अंदर दबाइयै ब्हाऽ ते पानी दे तुंद रेलें च निकली आया। इ'यां बझोआ जे में पानी च डुब्बे दा चला नेईं करदा, तरा करना। अंदर पैर टकांदे गै गड्डी चली पेई। एह् लोकल ट्रेनां इ'यां खड़ोंदियां ते इ'यां टुरी पौंदियां न जे आखो इ'नेंगी कुसै कन्नै कोई मोह्-ममता गै नेईं। अनजान आदमी होऐ तां झटका खाई जा ते बदकिस्मती कन्नै जुड़ी दी होऐ तां हेठ आइयै कटोई जा। डब्बे अंदर पूरे भरोचे दे लोक नेईं हे। तफान करी मते पुज्जी नेईं सके होङन। एह् उ'ऐ डब्बा हा जेह्दे च में रोज गै औना जन्ना। चर्चगेट पुज्जने च घैंटा लग्गना हा। में रेनकोट तुआरियै तैह् कीता ते टोपी कन्नै उसी छज्जे उप्पर रक्खी दित्ता ते आपूं दूए यात्रियें कन्नै सीटा पर बेही गेआ, थैला गोदा च रक्खी लेआ। लगभग सारे यात्री उ'ऐ हे जेह्ड़े रोज होंदे हे। बारियें दे शीशे चढ़े दे हे। बाह्र बरखा दा जोर बधी गेदा हा। गिल्ली-गिल्ली बो मसूस होआ करदी ही। अखबार पढ़ने दा ख्याल आया, पर काह्ली-काह्ली च ओह् में घर गै भुल्ली आया हा। सामनै कोई अपने मुंहै अग्गै अखबारा गी उबड़ा करियै पढ़ा करदा हा। में उत्थै सुर्खियां पढ़न लगी पेआ। पिछले ब'रै ट्रेनें च जेह्ड़े बंब फटे हे, उं'दियां भयानक तस्वीरां छपी दियां हियां। ख्याल आया, अज्ज गै ओह् दिन हा, 11 जुलाई। अगले स्टेशन पर काफी लोक डब्बे च बड़ी आए। छड़े रेनकोट, टोपियां, छतड़ियां, गमबूट। गिल्ली बो होर बधी गेई। "तुस मेरी त्रुट्टी दी छतड़ी दिक्खा 'रदे ओ?" सामनै बैठे दे बजुर्ग माह्नू ने अपने मुंहा अग्गै फड़े दा अखबार हटाइयै मिगी पुच्छेआ। "जी नेईं, में ते," में हैरान होइयै जवाब दित्ता। पर ओह् इ'यां मुस्काइयै मेरे अ'ल्ल दिक्खा 'रदे हे, जि'यां आखा दे होन, "में जानना तुस मेरी त्रुट्टी दी छतड़ी दिक्खा करदे ओ।" छतड़ी गिल्ली ही, फ्ही बी उ'नें उसी गोदा च रक्खे दा हा। में नोट कीता, बड़ी परानी छतड़ी ही, ओह्दी इक हत्थी बी नेईं ही। ओह् मेरा जानू पंछानू चेह्रा हा, भरे भरोचे दा जुस्सा, पर बुढ़ापे आह्ले पासै रुलके दा। चौड़ी छाती, पुड़पुड़ियां भलेआं चिट्टियां, पर सिरै दे बाल काले। अक्खीं भूरियां, चमकीलियां। में इस चेह्रे गी रोज गै दिखदा हा। एह् बजुर्ग बी 8:15 बजे आह्ली गड्डी फड़ियै आफिस जंदे न। अज्जै तोड़ी साढ़ी आपूं बिच्चें कदें गल्लबात नेईं होई ही, पर पंछान ते परिचे दे बगैर बी होई जंदी ऐ। में उं'दी छतड़ी पासै कदें नेईं हा दिक्खेआ, अज्ज बी नेईं। समझ नेईं आया जे ओह् अपनी छतड़ी बारै इन्ने सोह्गे की हे। कल्लै तोड़ी मेरे कोल इक आह्ला छतड़ी ही, बड़ी शैल। उसी कल गै कोई चुक्कियै लेई गेआ। आखदे आखदे बी ओह् मुस्काने दी कोशश करा 'रदे हे। में समझी गेआ, उ'नें इन्नी परानी छतड़ी गी गोदा च की सांभे दा ऐ। बरसांत लग्गने दे पैह्लें गै में नमीं छतड़ी लेई लेई ही, पर इस परानी छतड़ी गी सुट्टने दे बजाए सांभियै रक्खी लेआ हा। हून ते एह्दे कशा गै कम्म लैना पौग। उ'आं एह् इन्नी परानी बी नेईं, कपड़ा ठीक ऐ, किंजां बी ठीक न, छड़ी हत्थी गै त्रुट्टी दी ऐ। बरखा कशा बचने लेई ठीक ऐ। ओह् मुस्काई मुस्काई गल्लां करै दे हे। हून मिगी बी मुस्काना पेआ, पर मनै च इक खतोला जागी पेआ। उं'दे दमाका दा कोई पुर्जा ढिल्ला ते नेईं? मिगी छतड़ी दी कथा सनाने दा केह् मतलब हा? गड्डी कुसै स्टेशना पर खड़ोइयै फ्ही चली पेई। किश होर लोक चढ़ी आए न। होर मते रेनकोट, टोपियां, छतड़ियां, गमबूट, धुस्स होर बधी गेई ऐ। साह् होर गिल्ले होई गे न। बजुर्ग ने अखबार तैह् करियै गोडें पर छतड़ी दे उप्पर रक्खी लेई ऐ। में सोचेआ, उं'दे कशा अखबार मंगी लैं। मेरे बोलने दे पैह्लें ओह् बोली पे, "में जानी बुज्झियै इस त्रुट्टी दी छतड़ी कशा कम्म लैना शुरू कीता ऐ। हर चीज मैंह्गी होई गेई ऐ। जि'यां कि'यां गुजारा करी लैना चाहिदा। एह् संकट काल ऐ, देश दे हालात ठीक नेईं।" मनै दी खौदल बधी गेई ऐ। बजुर्ग धङाने पिच्छें पेई गे न। ओह् समझा नेईं करदे जे उं'दी गल्लें च मेरी कोई दिलचस्पी नेईं। मेरे मुंहै दियां मुस्कांदियां झोनां थक्कन लगी पेइयां न। में इद्धर-उद्धर दिक्खन लगा, उंगलियें दे चटाके बी ठुआले। ओह् आखा दे हे, "अस केइयें मोर्चें पर लड़ा करने आं। कोई गुआंढी देश साढ़ा मित्तर नेईं। आतंकवाद साढ़ियां जड़ां कप्पना चांह्दा ऐ। भाएं सारी दुनिया गै आतंकवादियें कशा तंग आई दी ऐ, पर साढ़े लेई ते एह् शराप ऐ। जेकर अस इस शरापे शा निकलना चाह्न्ने आं, तां असेंगी सोह्गे होइयै एह्दा मकाबला करना पौग।" मिगी चेता आया, कल आफिस च में बी किश नेहियां गै गल्लां करै करदा हा। असेंगी सच्चें अज्ज दे हालात कन्नै लड़ना पौग। गल्लै च सच्चाई ऐ, पर सच्चाई दा मतलब कुसा गी बोर करना ते नेईं। बेला कबेला ते दिक्खना गै चाहिदा ऐ। "प्लीज, में एह् पेपर दिक्खी सकना?" में आखेआ। "जरूर।" बजुर्ग ने मिगी पेपर देई ओड़ेआ। में पढ़ना शुरू कीता, पर ध्यान नेईं लग्गा। ओह् आखदे जा'रदे हे, "एह् 1 रपेऽ आह्ला अखबार ऐ। पैह्लें में 2 रपेऽ आह्ला अखबार पढ़दा हा। जनेहा हालात होन, वैसा गै चलना पौंदा ऐ। दिक्खेआ जा तां मंग्हाई दा सामना करने आस्तै निक्कियां निक्कियां किरसां करनियां पौंदियां। पता नेईं उं'दी सोच कदूं मुक्कग ते मंग्हाई घटग।" में सोचन लगा, एह् साहब जरूर हेलो। में सोचन लगा, एह् साहब जरूर कोई हारे दे लीडर न। मता किश सोचदे न, पर अजें किश करी नेईं सके। सक्खने आदर्शें दी लद्द चुक्की दी ऐ इ'नें। गड्डी कुसै बड्डे स्टेशना पर रुकी। दादर स्टेशन हा। काफी लोक चढ़न उतरन लगे। "ओए ओए, मेरा बटुआ, पकड़ो पकड़ो," रौला पेई गेआ। लोक उद्धर दिक्खन लगे। दरोआजे कोल अफरा तफरी मची गेदी ही। धुस्स लग्गे दे बी लोक इक दूए पर डिग्गा ढोआ दे हे। गड्डी अपने स्हाबें 8-10 सैकंड खड़ोइयै अग्गें बधी गेई। होरनें दा साह् फिरेआ, पर जेह्दा बटुआ गेआ, ओह् रनाका होए दा हा। "कु'न लेई गेआ?" इक आदमी ने पुच्छेआ। "ओह् ते उतरी गेआ," दूआ बोल्लेआ। बटुए आह्ला गाल कड्ढियै आखन लगा, "इत्थै गै ते खड़ोते दा हा टाई शाई लाइयै।" ओह्दे कन्नै आह्ला बोल्लेआ, "जेब कतरे बड़े बने ठने दे होंदे न।" इक होर बोल्लेआ, "मेरे ख्यालै च कोई पंजाबी हा, लैओ, दिक्खी लैओ।" उस बजुर्ग ने मेरे पासै दिखदे होई आखेआ, "जेब केह् कटोई, प्रांतीयता दा पुआड़ा आया उठी। एह् पंजाबी, ओह् बंगाली, ओह् बिहारी। एह् की नेईं आखदे जे अस सब्भै मुंबईकर आं, मुंबई च रौह्ने आं? कोई बस नेईं चलेआ तां सारे पंजाबियें गी गालां कड्ढन लेई पे। क्या मराठी लोक खीसे नेईं कपदे? बंगाली ते तमिल चोर नेईं होंदे? जेह्ड़े जेब कपदे न, ओह् ना पंजाबी, ना बिहारी, ना गुजराती, ओह् छड़े जेब कतरे होंदे न।" लागै देगे दे सब्भै लोक उं'दी गल्लें च रस लैन लगे हे। जेह्ड़ा बटुए दे बजोगा च डुब्बे दा हा, ओह् बजुर्ग दियां गल्लां सुनियै दंद करिचा दा हा। लोकें दी धुस्स नेईं लग्गी दी होंदी तां उन्न उं'दा गला घोटी ओड़ना हा। बजुर्ग आखी जा करदे हे, इक पासै गुआंढी देशै दे षडयंत्र, इक पासै आत्मघाती टैररिस्ट, पर अस फसे दे आं गुजराती, तेलुगु, बंगाली ते उड़िया दे चक्करें च। तुसें दस्सो, जेल्लै बंब फटदा ऐ तां ओह् दिखदा ऐ कु'न केह्ड़े प्रांत दा रौह्ने आह्ला ऐ? एह् गल्लां छोड़ियै असेंगी एह् दिक्खना चाहिदा ऐ जे अस जि'नें सीटें पर बैठे दे आं, उं'दे हेठ कोई RDX दा थैला ते निं छोड़ी गेआ? सभनें दा त्राह् निकली गेआ। किश लोक सच्चें गै सीटै दे हेठ दिक्खन लगे, पर उ'नेंगी उत्थै किश नेईं लब्भा। चानक में दिक्खेआ, ओह् आदमी जेह्दा खीसा कटोआ हा, अपने आले दुआले दे लोकें दे बिच रस्ता बनांदा अग्गें आवा करदा हा। उन्न गुस्से नै कंबदी आवाजा च पुच्छेआ, "तुस इन्नियां गल्लां की करै करदे ओ? मेरी जिंदगी बर्बाद होई गेई, मेरा खीसा कटोई गेआ, ते तुसें गी RDX दी पेदी ऐ। तुस लोकें दा ध्यान उद्धरा हटाना चांह्दे ओ? कुतै तुस ओह्दे साथी ते नेईं जेह्ड़ा मेरा बटुआ लेई गेआ ऐ?" "केह् मतलब?" बजुर्ग हैरान होइयै बोले। "मतलब एह् जे अगले स्टेशन पर उतरियै मिगी रिपोर्ट लखानी ऐ। इ'नें लोकें चा कोई गुआह् बी चाहिदा ऐ, पर तुस ते लोकें दा ध्यान गै।" ओह् आदमी बजुर्ग दे बिल्कुल कोल आइयै इकदम रुकी गेआ। मिगी लग्गा जे उन्न बजुर्ग गी पंछानी लैता ऐ। बजुर्ग बी ओह्दे चेह्रे दे बदला करदे भाव दिक्खा करदे हे। "तुस बलवंत राव गेडकर?" "जी हां, में बलवंत राव गेडकर आं। तुस मिगी कि'यां जानदे ओ?" "तुस वाल्टर एंड वाल्टर फर्म दे मैनेजर हे?" "हां, कदें हा।" "तुसें गी चेता नेईं जे 10 ब'रे पैह्लें तुसें मेरा इंटरव्यू लेआ हा? तुसें मेरी जबरदस्त वकालत कीती ते मिगी अपनी सिस्टर फर्म च नौकरी दोआई ही।" उसदी गल्लै नै सारा वातावरण गै बदली गेआ। साधारण जीवन च बी कदें-कदें नाटकी मोड़ आई जंदे न। डब्बे च बिल्कुल गै चुप्पी छाई गेई। ट्रेन चलने दी आवाज पैह्लें बी आवा दी ही, पर इन्नी ज्यादा नेईं। उ'आं बी फास्ट ट्रेन होने करी ओह् बड़ी तेजी कन्नै निक्के-मुट्टे स्टेशनें गी पिच्छे छोड़दी अग्गें बधदी जा करदी ही। हून इसने चरनी रोड उप्पर गै रुकना हा। मेरे कन्नै बैठे दा यात्री उट्ठेआ ते भीड़ा च जोर लांदा दरोआजे पर आइयै बेही गेआ मेरे कन्नै। हून ओह्दे सामनै गै गेडकर साह्ब बैठे दे हे। अजें तोड़ी उ'नेंगी टडोई दियें अक्खीं नै दिक्खा करदा हा। "राव साह्ब, तुस इस डब्बे च? मेरा मतलब ऐ जे तुस इत्थै कि'यां सफर करा दे ओ?" उन्न पुच्छेआ। गेडकर साह्ब दे चेह्रे पर बड़ी सैह्ज मुस्कान फैली गेई। बोले, "की भाई, में सैकंड क्लास दे डब्बे च नेईं बेही सकदा?" उं'दी इस गल्लै दा कोई जवाब होई सकदा हा? फ्ही उ'नें आपूं गै बोलना शुरू कीता, "हून में वाल्टर एंड वाल्टर कंपनी च कम्म नेईं करदा। 3 साल पैह्लें में मैनेजर दी पोस्ट उप्परा रिटायर होई गेआ हा। उस कंपनी च में लगातार 27 ब'रे कम्म कीता हा। मता कमाया धमाया, खाद्धा पीता। में निश्चा कीता हा, रिटायर होने दे बाद कोई नौकरी नेईं करङ। बल्कि आराम करन, ऐश करन। सब्भै लोक उं'दे अ'ल्ल दिक्खन लगी पे। थोह्ड़ा चिर चुप रेहियै ओह् बोले, "मेरा इक्कै पुत्तर हा, जिन्न अपनी जिम्मेवारी नभानी शुरू करी ओड़ी दी ही। बड़ा होशियार हा। एमबीए करियै इक बड्डी फर्म च नौकरी करन लगी पेआ हा। में बड़ा खुश हा। सुखें सकालें बीती जानी ही, पर..." ओह् इकदम चुप होई गे। "फ्ही केह् होआ?" में पौन फट पुच्छी बैठा। "दगा देई गेआ पुत्तर।" "तुसें गी छोड़ियै कुतै गेआ उठी?" जेह्दा बटुआ गैब होआ हा, उन्न पुच्छेआ। "हां, उत्थै गेआ जित्थूं कोई बापस नेईं औंदा। इ'यै ते इक चीज ऐ जेह्दे पर मनुक्खै दा बस नेईं चलदा।" गेड़कर साहब बोलदे जा करदे हे, "हून नूंहै दी ते द'ऊं बच्चें दी जिम्मेवारी इस बुड्ढे पर आई पेई ऐ। आराम कन्नै जिंदगी गुजारने दी ख्वाहिश पूरी नेईं होई सकी। में इक निक्की हारी फर्म च स्टोर कीपर दी नौकरी करी लेई ऐ। भला होऐ उस फर्म दे मालक दा, मेरा पराना बाकफ हा। वक्त पेई जा तां सामना करना गै पौंदा।" "पर राव साहब, थुआड़े पुत्तरै गी होआ केह्?" में पुच्छेआ। "ओह्, उसी..." हून गेड़कर साहब कशा बोलना मुश्कल होई गेआ हा। में दिक्खेआ, उं'दा रंग चिट्टा फिरी गेदा हा। अक्खीं इन्नियां डूंह्गियां होई गेइयां जे डर लग्गन लगी पेआ। अत्थरू निकली आए। गल्ल पूरी करने आस्तै उ'नेंगी जोर लाना पेआ। "मरना ते सारें गी होंदा ऐ। ओह्दा दुख इस करी ज्यादा होआ जे भर जुआनी च गेआ उठी ओह्।" "कोई एक्सीडेंट होआ?" "केह् आखां, पिछले ब'रे लोकल ट्रेनें च जेह्ड़े बंब फटे, उं'दे च उन्न बी अपने प्राण देई दित्ते। ओह् रोज लोकल ट्रेन च गै औंदा जंदा हा, पर उस रोज ओह् घर नेईं पुज्जा। सारी रात अस उसी तुपदे रेह्। सवेरै साइन अस्पताल दे मुर्दा खाने च।" अग्गें उं'दे कोला किश निं बलोआ। सब चुप होई गे। गड्डी चरनी रोड स्टेशन कोल पुज्जी ते ओह्दी गति मद्धम होन लगी पेई। बाह्र बरखा ब'रा दी ही। "मिगी इत्थै उतरना ऐ," आखदे-आखदे गेड़कर साहब उट्ठन लगे। अखबार ते छतड़ी गी सांभदे होई बोले, "इस मौसम इच छतड़ी जरूरी ऐ। एह्दी हत्थी भाएं त्रुट्टी गेदी ऐ, पर कपड़ा अजें ठीक ऐ, किंजां बी मजबूत न, बरखा दा मकाबला करी सकदी ऐ।" मते लोक जि'नें भीड़ लाई दी ही उस स्टेशन पर उतरन लगे। बलवंत राव गेड़कर बी उं'दे च रली गे। बहुत, बहुत है। क्या बात, क्या बात। क्या बात है। ओहो। डॉक्टर पठानिया जी, तुसें बड़ी संवेदनशील क्हानी पढ़ी, और खासकर आखिर जेह्ड़ी उ'नें गल्ल आखी कि इस मौसमै च छतड़ी बड़ी जरूरी ऐ, भाएं त्रिंजां त्रिंजां बी टुट्टी गेदी। लेकिन कपड़ा बड़ी सुंदर, जेह्ड़ा अंत क्हानी दा उ'नें कीता ऐ। मौसम, उसदी उमरी दा मौसम ऐ जां केह् बी ऐ, बहुत सुंदर ऐ। और खासकर इस क्हानी च स्थितियें दा चित्रण बहुत अच्छा कीता गेदा ऐ। और दो त्रै गल्लां जेह्ड़ियां बड़ियां शैल सुंदर तुसें पढ़ियां, जि'यां कि जेब कतरे जेह्ड़े ऐ, ओह् पंजाबी जोके ओह् निं होंदे, ओह् छड़े जेब कतरे होंदे न। जां ट्रेन चलने दी आवाज ते पैह्लें बी आवा दी ही, पर पैह्लें मती। तो में तो थुआढ़ी तारीफ करां, शशि पठानिया जी, एह् क्हानी तुसें ठीक उ'आं गै पढ़ी जि'यां तुसें आपूं क्हानी लिखी दी होंदी। उस्सै संवेदना कन्नै, उस्सै तरीके कन्नै, कुत्थै साह् लैना, कुत्थै रुकना, कुत्थै पाज देना जां कुत्थै इमोशनल होना, कुत्थै भावना बाह्र औंदी। एह् दर्शांदा ऐ कि शशि पठानिया होर बी आपूं बहुत अच्छी क्हानीकार न। तो दर्शको, तुसें साढ़ियां त्रै क्हानियां जेह्ड़ियां सुनियां, और अज्ज दे डोगरी संस्था दे क्हानी गोश्ठी दे कैनवास उप्पर त्रै बक्खरे बक्खरे रंग जेह्ड़े हैन, ओह् चित्तरे गे न, और उं'दा बक्खरा बक्खरा मजा हा। इं'दे क्हानियें बारे च अस विचार सुनगे अज्ज दी अध्यक्षा डाक्टर वीणा गुप्ता हुंदे कोला। वीणा गुप्ता जी, थुआढ़ा स्वागत ऐ। तुस आओ ते इ'नें क्हानियें बारे च अपने विचार दस्सो। डाक्टर वीणा गुप्ता जी। जगदीप दुबे जी, तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। तुसें बहुत सुंदर तरीके कन्नै इस क्हानी पाठ दे प्रोग्राम गी नभाया और हर क्हानी दे बारे च, क्हानीकार दे बारे च बड़े सोहगे और अच्छे विचार प्रकट कीते। क्हानियें दे कन्नै-कन्नै पूरी चाल्ली कन्नै तुसें उं'दा परिदृश्य बी दस्सेआ। तुं'दा बड़ा-बड़ा धन्नवाद। त्रै क्हानियां अज्ज पढ़ियां गेइयां, त्रैवे बक्खरियां-बक्खरियां, अपनी-अपनी नेचर दियां। इ'यां लगदा कि एह् संसार एड्डा विशाल ऐ, इन्ना अथाह समुंदर ऐ, किस चाल्ली दियां संवेदनां, किस चाल्ली दे विचार, किस चाल्ली कन्नै जीवन चलदा ऐ, केह्-केह् निं इत्थै च समटोई सकदा कि अस इक क्हानी, में आखा दी आं, हजारां क्हानियां बी लखोङन तां बी जीवन दियां परतां नेईं समलोई सकदियां। जीवन च इन्नी बानगी ऐ और इस किस्म दा आदमी दी सोच बक्खरी-बक्खरी ऐ, रौह्ने-सौह्ने दा ढंग तरीका बक्खरा ऐ, हर चीज जेह्ड़ी ऐ अपने-अपने ढंग कन्नै आदमी जींदा ऐ, सोचदा ऐ। में गल्ल करङ पैह्ली क्हानी बरकती, राजेश्वर राजू होरें जेह्ड़ी पढ़ी, एह् बी अपने तरीके कन्नै बड़ी सुंदर क्हानी ऐ। भामें एह् विशे ऐ कुड़ियें दी, औरतें दी मजबूरी दा, कि जित्थै भेजो उ'नेंगी, उं'दी मर्जी कु'न सुनदा, उ'नेंगी जाना गै पौंदा ऐ और कुसै ना कुसै चाल्ली कन्नै समझौता करना पौंदा ऐ। पर फ्ही बी इस क्हानी दा जेह्ड़ा, में आखनी, कथा वस्तु जां विशे पक्ख ऐ, एह्दे च बड़ियां चीजां नमियां जेह्ड़ियां दस्सियै ते उस विशे गी साढ़े तक्कर पजाया गेआ, उस कुड़ियें दी संवेदना गी। लेकिन इस चीज दी इक, में आखङ कि परत बहुत अच्छी ही कि जेह्ड़ा पौनी क्हानी च जेह्ड़ा साढ़े आस्तै द्वंद बने दा हा, जेह्ड़ा इक सैह्म बने दा हा कि कुड़ियें कन्नै केह् होंदा, बरतोंदा ऐ, लेकिन जेह्ड़ा उस बेल्लै उसदा गिरिराज दा जेह्ड़ा क्हानी दे आखर च मोड़ ऐ, ओह्दा बदलाव, उसी जेह्ड़ी जनौरपुने कोला बाह्र निकलने दी, संवेदनशील होने दी समझ आई गेई, ओह् इस क्हानी दा हासल ऐ कि कम से कम उ'न्नै कुछ ते, मतलब, एहसास कीता जिस चीज दा, अपने आप गी पंछानेआ। नेईं ते सारी-सारी उम्र लोक ऐसियां खुशफैह्मियें च फसे रौंह्दे न कि ओह् सोचदे, "में गै ठीक आं, जो में कीता में ठीक गै करा दा।" लेकिन उसगी अगर तौले गै समझ आई गेई ते बड़ी अच्छी गल्ल ही। ते कुड़ी दे बी रौह्ने दा जेह्ड़ा अगला हा, उसी बी थोह्ड़ा-थोह्ड़ा विश्वास जेह्ड़ा होन लगा। एह् क्हानी में पैह्ले बी इक बारी पढ़ी ही जां शायद सुनी ही, मिगी अदूं बी लग्गा हा कि एह्दे च बड़ियां अच्छियां, कि ओह्दे उप्पर ओह् आखदा कि वासना, प्यार उप्पर वासना बी निं होनी चाहिदी। एह् बड़ा अच्छा इक फिकरा हा। और एंड जेह्ड़ा हा कि उस रिश्ते च वासना दे थाह्र दर्द जेह्ड़ा मठोन लेई पौंदा ऐ, एंड एह् हा। और ओह्दे कन्नै एह् लगदा कि कुतै ना कुतै हर इंसान दे अंदर संवेदना छप्पी दी ऐ। ओह् गल्ल बक्खरी ऐ कि ओह्दा जेह्ड़ा ओह् पक्ख ऐ, ओह् कुसै बेल्लै जिसलै बाह्र निकली औंदा ऐ ते आदमी अपने बारे च आपूं एनालाइज करदा ऐ ते ओह्दे बदलाव बी I सकदा ऐ। और अच्छी क्हानी ही और नमें तरीके कन्नै भामें जेह्ड़ा मैसेज ऐ जां इस क्हानी दा जेह्ड़ा लक्ष्य ऐ, उसी बुहास्सरेआ गेदा जिस चाल्ली कन्नै ओह् दसदी ऐ कि राजू हुंदी क्हानी आखने दी टैक्नीक जेह्ड़ी ऐ, ओह् बाकियें कोला किस चाल्ली कन्नै बक्खरी ऐ। और इंदियां में बड़ियां सारियां क्हानियां पढ़ी दियां न कि क्हानी गी अपने अंदाज कन्नै कि'यां आखदे न, इ'यै अंदाज उं'दा क्हानी कला दा ऐ, जेह्ड़ा बाकियें क्हानियें च बी लभदा ऐ। और इक गल्ल गी, उस्सै गल्ल गी लेइयै इक तरीके कन्नै अग्गें बधाना ते उसगी जेह्ड़ा आखरी रूप देना, ओह् आखरी रूप जेह्ड़ा ऐ, ओह् इस क्हानी गी असली दमदार बनांदा ऐ। दूई क्हानी रियली बड़ियां जीवन दियां परतां खोलदी ऐ कि इंसानी जीवन च केई चाल्ली दियां सोचां होंदियां, इंसान दा किरदार बी वक्त-वक्त कन्नै अपने आप बारै बक्खरा-बक्खरा किश सोचदा ऐ। जि'यां-जि'यां ओह् उमर च तजर्बा करदा जंदा ऐ, संसार च अग्गें बधदा जंदा ऐ, इ'यां-इ'यां ओह्दी सोच मठोंदी जंदी ऐ। और सोच मठोने दे कन्नै-कन्नै उसी सारा जेह्ड़ा अपना जीवन च जिन्ना उ'न्नै सफर कीते दा होंदा ऐ, उसी कुसै हद्द उप्पर जाइयै ओह्दा एनालिसिस करदा ऐ, सोचदा ऐ, फ्ही अपने गै अंदर ओह्दा जेह्ड़ा चिंतन मंथन ऐ, उ'ऐ उसी परतियै अपने रस्ते पर ढालदा ऐ। इस क्हानी दा इ'यै जेह्ड़ा असली बीचक ऐ, एह् ऐ। और क्हानी दी भाशा इतनी खूबसूरत ऐ, जगह-जगह दलीलां बड़ियां खूबसूरत न। और जिस बेल्लै तुस कोई ऐसे-ऐसे फिकरे न, जेह्ड़ा इक-इक फिकरा जेह्ड़ा ऐ, ओह् उक्तियें सूक्तियें दा कम्म करदा ऐ। ते ओह् जेह्ड़ा अपना गिरधारी लाल ऐ, गिरधारी लाल ने पैह्ले लोकें दे रंग दिक्खियै बड्डा होने दी सोची, पैह्ले मीर बनने दी सोची। मीरी कन्नै ख्वाहिश नेईं होई, लग्गा कि मीर ते होई गेआ, पर दुनिया च मेरा कोई उस चाल्ली कन्नै रोब निं, रुतबा निं, गलबा निं, ते में बी लोकें आह्ला लेखा बड्डा बनां, समाज च मेरा नांऽ होऐ। उन्नै ओह् बी हरबे अपनाए जेह्ड़े आम लोक अज्ज साढ़े समाज च हैन। बड़े सारे लोक न, बड़े तरीके कन्नै बड़े अमीर लोक न, और जिनें लोकें एह् हस्पताल खोह्ले, स्कूल खोह्ले, एह् जेह्ड़े स्कालरशिप देआ करदे, लोकें दे फ्री इलाज करा करदे, इं'दे बी जीवन दे दोह्रे पक्ख हैन। एह् समझदे कोई चिर निं लगदा कि बड़ी नेक कमाई करियै और साफ कमाई करियै इन्ना दान कु'न देई सकदा? अपनी रुट्टी गुजारा गै चलदा ऐ, भामें कोई किन्ना बी अमीर की निं होऐ, जिन्ने तकर ओह्दे कोल कोई दूए तरीके कन्नै धन निं ना आवै, उन्ने तरीके कन्नै ओह् बड़ा अमीर जिंदगी च उस चाल्ली निं होई सकदा कि अपने कोला बचाइयै ते एड्डे एड्डे बड्डे कम्म करै। एह् इस दुनिया दा पक्का बिचक ऐ। लेकिन एह्दे बाद बी अगर लोकें गी फिर किश समझ औंदी ऐ, ओह् बड्डी गल्ल ऐ कि ओह् सोचदा, "हून में इत्थै ते पुज्जी आं, पर हून में असली चीज उसी ओह्दे बाद च लभदी ऐ कि हून ते मेरा बड़ा रुतबा गलबा ऐ, लेकिन बाद इच केह् होग? क्या इस चीज गी लोक चेता करङन? क्या एह् मेरी जेह्ड़ी शानो शौकत ऐ जां मेरा नांऽ ऐ, एह् मी किन्नी देर जींदा रक्खी सकदा ऐ?" एह् जेह्ड़ा तजर्बा, असली तजर्बा ते एह् हा। और उसने एह्दे जेह्ड़े, मतलब इस पात्र दे जां इस नायक दे विचारें गी जेह्ड़ा मोड़ दित्ता, एह् इक नमीं किस्मा दा मोड़ हा मरने दे बाद दी लाइफ गी दिक्खने दा। और में समझनी आं कि एह् तजर्बा जींदे जी करना बड़ा औखा कम्म ऐ, लेकिन एह् कोई पात्र बड़े जिगरे आह्ला ऐ, जिन्नै मतलब अपना दमखम कायम रक्खियै इन्नी जुर्त कीती ऐ कि इक साल गुमनामी दी जिंदगी च रेहियै अपने मरने दे बाद दा द्रिश्श दिक्खेआ पूरी चाल्ली कन्नै, और ओह् समझी गेदा हा अंदरो अंदरी। फ्ही ओह्दे बाद, और क्हानी दा अंत जेह्ड़ा इस मोड़ उप्पर होआ कि हून असें थोह्ड़ा आखेआ लोकें गी अस मरी गेदे आं ते असेंगी मोए दा मिथो, एह् ते हून अस दिक्खने आं, असें ते अपना जेह्ड़ा ओह् दिक्खी लेआ, ते हून अस अपने आस्तै दिक्खने आं, आपूं दिक्खने आं। एह् जेह्ड़ा अंत ऐ ना, एह् तुसेंगी सोच च पाई जंदा ऐ कि हून इसी अंत गी तुस जि'यां मर्जी समझो। इ'यै इक सफल क्हानी दा नशानी ऐ कि उं'दा जेह्ड़ा अंत ऐ, ओह् पाठकें उप्पर छोड़ी दित्ता जंदा ऐ कि क्या ओह् दुनिया च जंदे न, दिखदे न जां केह् ऐ। में समझनी आं कि इत्थै उ'न्नै अपना ओह् जेह्ड़ा फुल स्टाप लगाया, एह् फुल स्टाप जेह्ड़ा ऐ, एह् पाठक गी असली सुझाऽ दिंदा पूरा कि इस क्हानी गी तुस समझी लैओ केह् आखना चाह्न्ने आं। जरूरी नेईं ऐ कि ओह् उत्थै गेआ होऐ, कोई लोड़ निं ऐ। एह्दे कन्नै गै इस क्हानी दा जेह्ड़ा अंत ऐ, ओह् सारें गी मतलब इक चकाचौंध च पाने आह्ला ऐ और क्हानी दा असली बिचक समझाने आह्ला ऐ। एह् खूबसूरत क्हानी ऐ, में पैह्ली बारी गै सुनी ऐ ते इं'दी नमीं क्हानी ऐ। और इस नमीं क्हानी ने अज्ज दे समाज गी और उस वर्ग दे लोकें दे जीवन गी और उस वर्ग दे लोक किस चाल्ली कन्नै जीवन जींदे न, ते एह् जिनें लोकें दा, जेह्ड़े बी ओह् लोक हैन साढ़े समाज च, अगर एह् क्हानी पढ़ङन ना, उ'नेंगी अपना शीशा आपूं गै लब्भी जाना। इस करियै एह् क्हानी बड़ी मुबारक दी हकदार ऐ, बहुत खूबसूरत क्हानी ऐ ते में बड़ी बड़ी मुबारकबाद दिन्नी आं। बाकी त्रुट्टी दी छतरी, वाकई एह् क्हानी पढ़दे पढ़दे शशि पठानिया होरें इस क्हानी गी इ'यां पढ़ेआ जि'यां इ'नें गै लिखी दी ऐ क्हानी, इं'दी गै क्हानी। और असें बी उस्सै चाल्ली कन्नै बड़ी टीस पुज्जी, क्या कैसे लोक न, और इस किस्म दे लोक इस दुनिया च हैन जेह्ड़े बड़े अच्छे, समझदार, जीवन दे आदर्शें उप्पर चलने आह्ले न, अच्छी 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 जगह पुज्जे दे न, फिर उस जगह दे बाद अपने आप गी इक सधारण व्यक्ति मनदे न। एह् ओह् अपने साहब हे जिंदा बलवंत राव गेटवार केह् नांऽ हा, ओह् उस चाल्ली दा रुतबे आह्ले व्यक्ति हे, लेकिन उसदे जि'यां उ'नें सोचे दा हा कि जीवन दे बाद में रिटायरमेंट दे बाद ऐश दी जिंदगी, आराम दी जिंदगी जीनी, कोई नौकरी निं करनी, लेकिन ओह् नौकरी, ओह् भज्जी दी, ओह् जेह्ड़ी, एह् सिंबॉलिक ऐ, त्रुट्टी दी छतड़ी। अगर ओह्दा कपड़ा बी मजबूत ऐ, ओह्दियां किंजां बी ठीक ठाक न, ओह् ते उं'दा अपना गै शरीर ऐ, अपना गै मन ऐ, अपना गै किरदार ऐ, पर हत्थी त्रुट्टी दी ऐ। हत्थी त्रुट्टी दी जेह्ड़ी ऐ, ओह् वाकई ही बड़ी अंदर पीड़ पजाने आह्ली गल्ल ऐ कि उं'दे कोल अपना जीवन रेह्ने जोगा, ओह् अपने आप गी उन्न पराने न, हंडा करदे न, लेकिन उं'दा जेह्ड़ा असली अग्गें हत्थ हा, उं'दा पुत्तर, ओह् नेईं रेहा। एह् छतड़ी ते उं'दे गै अपने गै किरदार दी प्रतीक ऐ, लेकिन इस क्हानी दे राहें वेद राही होरें जेह्ड़ा परिदृश्य, जेह्ड़ा मंजर अपने इस भारत देश दा, प्रांतीयता दा, जां इत्थूं दे हालात दा, आतंकवाद दा, जो बी सिनेरियो ऐ, इसदे राहें पूरी दुनिया इक चित्रत करी दित्ती। और एह् बड़ी बड्डी गल्ल आखी, क्या मुंबई आह्ले जेह्ड़े न आतंकवादी निं हैन, चोर निं हैन, जां ओह् निं लोकें उप्पर ओह् करदे? मतलब अस लोक जेह्ड़े आं, अस अगर इंसानियत ऐ ते इंसानियत पूरी दुनिया च ऐ, not इक देश च नेईं ऐ। इंसान बी सब जगह बराबर ऐ। अगर कोई चोर ऐ ते ओह् कुतै बी होई सकदा, कुतू दा बी होई सकदा, ओह् कुसै जाति विशेष च निं होंदा। इस चाल्ली कन्नै जेह्ड़ा सोचना ना, एह् इक किस्म दा समझो बंड पाने आह्ला जां आपस च इक दूए कन्नै बकोध करने आह्ला, बक्खवाद करने आह्ला रस्ता ऐ, तरीका ऐ। इ'नें चीजें उप्पर बी उ'नें थोड़ी सारी जेह्ड़ा कटाक्ष कीते दा ऐ इस क्हानी दे राहें। बाकी क्हानी इतनी संवेदनशील क्हानी ऐ, इसी पढ़ियै ते बाकी क्हानियें दा असर जेह्ड़ी आखरी क्हानी लेई जंदी केईं बारी। लेकिन एह् सारियां क्हानियां इतनियां मजबूत हियां, अपने आप च ठैह्री दियां, टिकी दियां, अपना लोहा मनाने आह्लियां हियां। सो में समझनी आं कि अज्जा दी क्हानी गोश्ठी कमाल दी क्हानी गोश्ठी रेही ऐ। और एह् सारियां क्हानियां जेह्ड़ियां न, एह् कुसै न कुसै तरीके कन्नै साढ़े सारे पाठकें तगर पुज्जनियां चाहिदियां न, ताकि ओह् जानी सकन डोगरी भाशा च कैसी सुंदर क्हानी लखोआ करदी ऐ। और वाकया डोगरी भाशा मुबारक दी हकदार ऐ। एह्दी क्हानी जेह्ड़ी ऐ, अच्छे उच्चे मुकाम उप्पर पुज्जी दी ऐ ते सभनें क्हानीकारें दा इस क्हानी कला गी, क्हानी दे खेतर गी बड़ा नुमाया योगदान ऐ। ते अज्ज बी एह् जेह्ड़ा योगदान देआ दे न, एह् काबले तरीफ निं ऐ, एह् बधी चढ़ियै सुआगतजोग ऐ। तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। जि'नें क्हानियां पढ़ियां, उं'दा बी मता मता धन्नवाद। ते शशि पठानिया हुंदा, एह् लब्भी गेइयां, इं'दा बी बड़ा शुक्रिया। चलो, इस ब्हाने कन्नै मुलाकात होई गेई। ते सभनें दा शुक्रिया। और क्हानी गोश्ठी सुनने आस्तै मिगी लग्गा कि में तुं'दा सभनें दा धन्नवाद करां कि इन्नियां सुंदर क्हानियां सुनियां। हून में फार्मल तौर पर पवन वर्मा होरें गी आखङ, पवन जी, तुस सारें दा शुक्रिया करो, धन्नवाद करो, क्हानीकारें दा बी ते दर्शकें दा बी। पवन जी, हून बहुत बहुत शुक्रिया सर। में अज्ज दी इस क्हानी गोश्ठी दी, में तिन्नों क्हानियां सुनियां, जि'यां कि वीणा मैम ने सारा पूरे विस्तार कन्नै दस्सी ओड़े दा। में तिन्नों क्हानीकारें दा, खास करी शशि मैम दा, जि'नें वेद राही हुंदी क्हानी पढ़ी, उं'दा बड़ा बड़ा धन्नवाद करना डोगरी संस्था पासेआ, ते उ'नें सारे दर्शकें दा जेह्ड़े साढ़े कन्नै लाइव जुड़े रेह् इस प्रोग्राम च, उं'दा बी बड़ा बड़ा धन्नवाद करना। ते कन्नै जेह्ड़े बाद च बी जि'नें क्हानी सुननी ऐ, उन सारें दा बी मता मता धन्नवाद। शुक्रिया। बहुत अच्छा, शुक्रिया।